गुल बादशाह ऐं शौक़ शहज़ादो। गुल बादशाह खे 7 ज़ालूं हुयूं, ॿियूं सभु ज़ालूं बिना औलाद हुयूं, मगर हिकिड़ी पहिरें भारी हुई। तंहिं करे ॿियनि दिलि में ख़्यालु कयो त जे हिनखे पुटु ॼाओ त बादशाह हिनखे वधीक घुरंदो ऐं असां बादशाह खे न वणंदियूंसीं। सो हिननि छा कयो, जो गाई खे लोभ लालच ॾेई हुकुम कयऊं त रोज़ बादशाह जो हिकु घोड़ो मारे राणी जे महल में उन जा हॾा पूरे ईंदो कर। अहिड़ी तरह बादशाह जा घोड़ा हिकु हिकु थी खुटंदा विया। जॾहिं बादशाह उन ॻाल्हि जी ख़बर पई, तॾहिं बादशाह ऐं संदसि वज़ीर सभु मुंझी पिया त घोड़ा केॾां था वञनि। हिकिड़े ॾींहुं छईं राणी बादशाह खे सलाह ॾिनी त घोड़नि जी ॻोल्हा लाइ को नजूमी घुराइणु घुरिजे, पोइ पाणे ख़बर पइजी वेंदी। बादशाह वज़ीर खे हुकुम ॾिनो ऐं नजूमी घुरायो वियो। नजूमी राणी अॻे ई सेखारे छॾियो हो। सो जॾहिं बादशाह नजूमी सां सॼी हक़ीक़त कई त नजूमी हिसाब बादशाह खे चयो त साईं, अव्हां जी महलात में हिकिड़ी पहिरें भारी राणी आहे, उनी घोड़ा मारे उन्हनि जा हियां खाधा आहिनि। मुंहिंजो इल्मु थो चवे त घोड़नि जा हॾा राणी जे महलात में ई पूरियल आहिनि। बादशाह वज़ीर ऐं ॿिया नौकर चाकर सभई उन राणी जी महलात ॾे विया ऐं जिते नजूमी चयनि उते खोटे ॾिसनि त वाक़ई हॾा पिया आहिनि। इहो ॾिसी बादशाह ॾाढो कावड़ियो ऐं हुकुम कयईं त हिन ॾाइण खे कंहिं वण पिट में फिटो करे अचो। हुकुम मिलण शर्त वज़ीर राणी जूं अखियूं ॿधी खेसि पंहिंजी बादशाही खां ॿाहिरि कंहिं ॾोरांए रण पट में फिटो करे आयो। राणी जॾहिं अखियूं खोलियूं त ॾिठईं त चौधारी रण बयाबान लॻो पियो आहे। नेठि वीचारी हिकु पासे मुंहुं करे उथी हली, हलंदे हलंदे हिकु झंग में अची पहुती। उते हिनखे वहम जा सूर बि थिया। लाचार ॿी का वाह न ॾिसी हिकिड़े वण हेठि वेही रही। कुदरत सां उन ॾींहुं राणी खे पुटु ॼाओ। राणी पंहिंजो रओ फाड़े ॿार जा बंधड़ा वग़ैरह ठाहिया ऐं पंहिंजी गुज़रान जंगली मेवनि ते करण लॻी। थोरा घणा ॾींहं गुज़रिया त उन मुल्क जो बादशाह शिकार कंदे उतां अची लांघऊं थियो। बादशाह जो पहिरीं कुतो सभिनी जे अॻियां पिए आयो। सो ओचितो हिकु हंधि बीह भौंकण लॻो। बादशाह वज़ीर खे हुकुम कयो त वज़ीर ॾिस त कुतो छाते पियो भौंके। वज़ीर जो सट पाए वञी ॾिसे त कुतो हिकु वण जी झुगिटे जे ॿाहिरां बीह भौंकी रहियो आहे। वज़ीर लंघी झुगिटे जे अंदरि थी वियो त राणी अंदरां हकल कयसि त हेॾां न अच, जो आऊं बेविस्तरी आहियां। वज़ीर जो अहिड़ी झंग में औरत जो आवाज़ ॿुधो सो अचरज में पइजी वियो ऐं सिधो बादशाह खे हक़ीक़त ॿुधाई। बादशाह हिकदमि हिकु चादर खईं ऐं पाण अकेलो ओॾां वियो। ॿाहिरां बीह हकल करे चयाईं त माई ही चादर वठ ऐं ढके ॿाहिरि अच। आऊं हिते जो बादशाह आहियां ऐं तूं को बि उल्को न कर, तूं मुंहिंजी भेण आहीं। राणी चादर ढके ॿाहिरि आई ऐं अदब सां बादशाह खे सलाम करे बीह रही। बादशाह इन खां समूरी हक़ीक़त पुछी ऐं राणी बि सरबस्ती ॻाल्हि करे ॿुधायसि, जंहिंजे ॿुधण सां बादशाह खे ॾाढो रहम अची वियो ऐं पोइ वधीक शिकार करणु बंदि करे राणी खे पाण सां गॾु पंहिंजे महलात ॾे वठी वियो। थोरा घणा ॾींहं गुज़रिया त छोकिरो वॾो थियो ऐं ॿियनि बादशाही ॿारनि सां रांदि रूंद करणु वेंदो हो। रांदि कंदे छोकिरनि खे चवंदो हो त मां अव्हां जो बादशाह आहियां। तंहिं ते छोकिरा चवंदा हुअसि त तूं कंहिंजो पुटु आहीं, तुंहिंजो पीउ किथे आहे। केतिरा ॾींहं त छोकिरो माठ करे वेंदो हो, पर नेठि हिकु ॾींहुं कावड़जी वञी माउ खे चयाईं त अम्मा, मुंहिंजो पीउ केरु आहे ऐं किथे आहे। राणी हिन खे सॼी हक़ीक़त करे ॿुधाई त तुंहिंजो पीउ भर वारे मुल्क जो बादशाह आहे ऐं हिन जी 6 राणियुनि असां सां ज़ुल्म करे उतां असांखे लोधाए कढायो आहे। छोकिरी इहा हक़ीक़त ॿुधी तमामु घणो अरमान कयो। नेठि कुझु सोच करे माउ खे चयाईं त अम्मा, मूंखे हिकिड़ो घोड़ो ऐं तरार वठी ॾे त आऊं बाबा वटि थो वञां। पहिरियां त माउ पुट खे घणो ई सम्झायो, पर नेठि हू जॾहिं न मुड़ियो तॾहिं बादशाह खां हिकिड़ो घोड़ो ऐं तरार वठी पुट खे ॾिनई। छोकिरो घोड़े ते चढ़ी पंहिंजे पीउ जी बादशाही ॾांहुं रवानो थियो। नेठि अची उते पहुतो, पोइ वञी दरबार में हाज़िर थियो। कुदरत सां बादशाह को सख़्तु बीमार हो ऐं बीमारी बि अहिड़ी
मूज़ी हुई जंहिं लाइ हकीमनि ॾस ॾिनो हो त उन लाइ ॿियो त को बि इलाज कोन आहे। बाक़ी जेकॾहिं सामूंडी घोड़े जो रतु मिली पवे ऐं बादशाह इहो रतु पीए त चाक चङो भलो थी पवे। बादशाह उन्हीअ जे लाइ सॼे शहर में पड़ो ॾियारियो हो त जेको माण्हू सामूंडी घोड़े जो रतु आणे ॾींदो तंहिंखे मालामाल कयो वेंदो। मगर कंहिंजी हिमत कान थी त को एॾी मुसाफ़िरी करे ऐं वरी कंहिंखे इहा बि ख़बर कान हुई त सामूंडी घोड़ा थियनि किथे था। नेठि बादशाह जंहिंखे तंहिं विच में 6 राणीअ मां 6 पुट ॿिया बि ॼावा हुआ, तंहिं पंहिंजनि पुटनि खे घुराए सामूंडी घोड़े जी रतु आणण लाइ चयो। जेके सही संभरी मुसाफ़िरी ते निकिता हुआ त मथां शहज़ादो बि अची पंहिंजे पीउ वटि पहुतो। बादशाह जो बीमार हो, तंहिं ई शहज़ादे खां पुछियो त ए जवान तूं केरु आहीं ऐं मूं में कहिड़ो कमु अथई। छोकिरे बादशाह खे वर्दी ॾिनी त साईं मुंहिंजो नालो शौक़ आहे ऐं आऊं गुल बादशाह जो पुटु आहियां। बादशाह बीमारी में तमामु कमज़ोर हो, तंहिं करे वधीक बहस करे न सघियो, पर एतिरो सोचियाईं त जेकॾहिं मुंहिंजो पुटु आहीं त मुंहिंजा 6 पुट अॻे ई विया आहिनि, तीअं तूं बि वञ ऐं मुंहिंजे लाइ सामूंडी घोड़ो ॻोल्हे आ। इहो ॿुधी छोकिरे दिलि में ख़्यालु कयो त मुर्सी ॾेखारण जी ही महिल आहे, पंहिंजे पीउ खे बि शिफ़ायाब कंदसि ऐं मुंहिंजो मुंहुं बि मथे थींदो। इहो ख़्यालु करे ॿाहिरनि जो ॾस पुछी उते ओॾां रवानो थियो। थोरे पंध खां पोइ हिन खे 6 ई ॿाहिरि गॾिया। जिन खांइसि पुछियो त तूं केरु आहीं। शहज़ादे वराणे ॾिनी त मुंहिंजो नालो शौक़ शहज़ादो आहे ऐं जंहिं जा अमीं बि पुटु आयो तंहिंजो आऊं बि पुटु आहियां। आऊं बि बादशाह सलामत जी बीमारी लाइ सामूंडी घोड़े जी रतु आणण लाइ तव्हां सां गॾु हलां थो। शहज़ादनि जो इहो ॿुधो तो अची हसद जाॻियुनि ऐं शौक़ शहज़ादे खे चयऊं त तूं कूड़ थो ॻाल्हाईं, तंहिं करे असां सां न हल। शहज़ादे घणो ई चयनि पर 6 ई शहज़ादा पंहिंजा घोड़ा तिखा डोड़ाए हलिया विया ऐं झटपट नज़र खां ग़ाइब थी विया। जॾहिं 6 ई शहज़ादा नज़र खां ग़ाइब थी विया तॾहिं शौक़ शहज़ादो बि अल्लाह ते तवकल करे हिकु पासे मुंहुं करे उथी हलियो। हलंदे हलंदे हिकु बाग़ में अची पहुतो। बाग़ जे अंदरि ॾिसे त हिकिड़ी माड़ी बीठी आहे। हिन दिलि में ख़्यालु कयो त हिते कुझु ॾींहं बि ठारिजे ऐं हितां ॾस पतो पुछे पोइ अॻिते हलिजे। सो अॻिते वधी वञी माड़ी जो दरवाज़ो खड़कायईं। दरवाज़े खड़काइण सां हिकु छोकिरी लही आई ऐं हिकु आदमज़ाद खे ॾिसी हैरान थी वई। नेठि पुछाईं त तूं केरु आहीं ऐं हिते कीअं आयो आहीं। शहज़ादे वर्दी ॾिनी त मुंहिंजो नालो शौक़ शहज़ादो आहे ऐं आऊं थकिजी पियो आहियां, सो कुझु वक़्तु आराम कंदसि। ऐं छोकिरी चयसि त हिन माड़ी में 7 देव था रहनि, जे इझे आया के आया, सो तूं हितां भॼी वञ न त तोखे मारे खाई छॾींदा। उन्ही जी त मूंखे परवाह कान आहे, पर मूंखे बुख लॻी आहे, सो कुझु हुजे त आणे खाराए। छोकिरे हिन खे मेवा वग़ैरह आणे ॾिना जेके हिन खाई ढो कया ऐं पोइ बाग़ में वञी हिकु वण हेठि वेही रहियो। का महिल थी त 7 ई देव बि सटींदा अची बाग़ में घिड़िया। ओचितो हिकिड़े देव जी शहज़ादे ते नज़र पइजी वई, सो हकल करे पंहिंजी गर्द खणी शहज़ादे ते वरियो। शहज़ादो बि अॻे ई होशियार थियो बीठो हो, सो वार बचाए हिकदमि पुठियां खणी जो पंहिंजो डंडो हयांइसि त देव धू मुंहुं भर वञी किरियो। पोइ यकदमि शहज़ादे रसो खणी झट में हिन देव खे वण सां ॿधी छॾियो। का महिल थी त ॿियो देव पहिरें देव खे ॻोल्हण लाइ निकितो। जॾहिं ॻोल्हींदे उते अची पहुतो तॾहिं यकदमि शहज़ादे ते गर्द खणी वार कयाईं। शहज़ादे वरी बि पहिरीं वांगुरु वार बचाए देव खे डंडो हणी किराए उन खे बि वण सां ॿधी छॾियो। अहिड़ी तरह 7 ई देवनि खे सुक करे वण सां ॿधी छॾियाईं। नेठि छोकिरे जा असुल में देवनि जी भेण हुई, तंहिंजो इहा हालत ॾिठी सो अची शहज़ादे खे मिंथ कयाईं त असीं सभु तुंहिंजा ग़ुलाम आहियूं, जीअं चवंदे तीअं कंदासूं। महिरबानी करे मुंहिंजे भाइरनि खां
भाइरनि खे आज़ाद कर। शहज़ादे उते देवन खां पुछियो। देवन बि क़बूल कयो ऐं हज़रत सुलेमान जो कसम बि खयाऊं। शहज़ादे उते सतनि ॼणनि खे खोलियो, जिन पोइ हिन खे ॾाढे आदर भाव सां मथे माड़ी ते वञी विहारियो ऐं हिन जी ख़ूब ख़िदमत कयऊं। शहज़ादो बि हिकु ॿ ॾींहं उते रही पियो। हिकु ॾींहुं शहज़ादो दरीअ खां बीठो हो, तंहिं परे खां दुंहिं जी लाट ॾिठाई। देवन खां पुछियाईं त इहो छा आहे? देवन जवाब ॾिनो त इहो हिकिड़ो देव आहे, जो 12 महीना सुम्हंदो आहे, 12 महीना जाॻंदो आहे। हींअर इहो सुतो पियो आहे ऐं इहा हिन जे नक मां निकितल हवा जी लाट आहे। जॾहिं इहो जाॻंदो आहे तॾहिं ॿिया माण्हू त ठहियो, पर असीं देव बि ही मुल्क छॾे भॼी वेंदा आहियूं। शहज़ादे इन्हनि खे चयो त दिलि जाए करियो, हाणे इन देव जा ॾींहं अची पूरा थिया आहिनि। ॿिए ॾींहुं सुबुह जो सवेर शहज़ादे देवन खे चयो त हाणे इहो देव हली मूंखे ॾेखारियो। देव हिन सां गॾिजी ओॾां रवाना थिया। कुझु महिल खां पोइ अची उते पहुता। ॾिसनि त बराबरि हिकु शाही देव उते सुतो पियो आहे ऐं भरिसां झोपड़ी आहे, जंहिं में हिकु हसीन औरत वेठल आहे। औरत हिननि खे ॾिसी चयो त ख़ुदा जे वास्ते मुंहिंजी हिन आफ़त मां जिंद छॾायो। शहज़ादे उन खे बि चयो त ए औरत, तूं घबरा न। ईअं चई हिन दिलि में ख़्यालु कयो त सुतल मारणु बहादुरी न आहे। हाणे हिन देव खे निंड मां जाॻाए पोइ हमिलो कजे। सो यकदम देव जी टंग में तरार टुंबे कढियाईं। देव कुझु मिड़ी पासो वरायो, ॼण त कंहिं जीत चक हंयो हुअसि। तंहिं ते शहज़ादे वरी ॿी तरार टुंबी कढियसि, जंहिं ते देव हिकदम सुजाॻ थी वेही रहियो ऐं ॾिठाई त हिकु आदमज़ाद आहे, जो तरार खयों बीठो आहे। उते देव खे बि जोश आयो। सो हिकदम पत्थर जी छिप खणी शहज़ादे ॾे फिटी कयईं। शहज़ादे गोई ॾेई पत्थर खां पाण बचाए टिप ॾेई वठी जो तरार हयसि त देव जी सिसी वञी परे पई। पोइ त उन हसीन औरत खे हू पाण सां गॾु वापसि माड़ी में आया, जिते हिन औरत पंहिंजी रज़ा ख़ुशीअ सां शहज़ादे सां शादी कई। नेठि हिकिड़े ॾींहुं शहज़ादे इन्हनि देवनि सां पंहिंजे मतिलब वारी ॻाल्हि कई ऐं सामूंडी घोड़े जो ॾस पुछियाईं। देवन शहज़ादे खे चयो त तूं हिन तख़्त ते वेह त असीं तोखे उते था खणी हलूं, बाक़ी तुंहिंजे पहुचण जी जाइ न आहे। पोइ शहज़ादो तख़्त ते चढ़ी वेठो ऐं देवन मां हिकिड़ो देव हिन खे खणी वठी उॾाणो। 7 ॾींहं ऐं 7 रातियुनि जे उॾामण खां पोइ देव हिकु हंधि तख़्त अची लाथो। ॾिसनि त बराबरि हिकु घोड़ो वेठो आहे ऐं उन ते हिकु परी चौकीदार आहे, मगर ओॾी महिल परी सुती पई हुई। शहज़ादो बि पंहिंजो रूमाल हुन जे मुंहं ते विझी वठंदे घोड़े खे वाघ मां टिप ॾेई हिकदम तख़्त ते वेही रहियो ऐं तख़्त खे खणी देव वठी उॾाणो। घड़ी न गुज़री त परी बि सुजाॻ थी ॾिसे त घोड़ो आहे कोन। यकदम हेॾां होॾां उॾामी घोड़े खे ॻोल्हण लॻी। नेठि परे खां ॾिठाई त देव घोड़े खे खयों पियो वञे। बसि ॿी का पुछण जी वाह न ॾिसी पोइ पाण बि अची उन्हनि सां गॾी ऐं पोइ सभई ख़ैर सां वापसि अची देव जे मुल्क में पहुता। शहज़ादे पोइ उते हिन परी सां बि शादी कई ऐं पोइ 2 ॼणा देवन खां मोकिलाए ख़ैर सां पंहिंजे मुल्क ॾांहुं रवाना थिया। मंज़िलूं कंदे कुझु ॾींहं खां पोइ उहे हिकु शहर में अची पहुता, जितां गुल बादशाह जो शहर बाक़ी हिकु ॾींहं जी पंध ते हो। उते हिननि जो ख़्यालु थियो त कुझु देरि आराम करे पोइ पंध पइजे। शाम जो घुमंदे हिकिड़े हंधां अची लंघिया त शहज़ादे पंहिंजे 6 भाइरनि खे काठियूं विकिणंदे ॾिठो। हिन खे इहो ॾिसी ॾाढो अरमान थियो। सो अची उन्हीअ खे पंहिंजी सुञाणप कराई। भाइर हिन खे ॾिसी ॾाढा रुना। शहज़ादे पुछनि त अव्हां हक़ीक़त ॿुधायो त कीअं हाल थियो? हिननि चयो त असांजा सभु पैसा खपी विया, पोइ केॾां वञूं जो खाधे लाइ बि पैसो न हुजे। नेठि परदेस में ही धंधो करे पेट
पिया पालियूं। शहज़ादो पोइ 6 भाइरनि खे पाण सां वठी आयो ऐं उन्हनि खे तड़ वग़ैरह कराए नवां कपिड़ा सिबाए ॾिनई ऐं हिननि जा पुराणा कपिड़ा लहिराए पाण वटि रखी छॾियाईं। पोइ सभु उथी पंहिंजे मुल्क ॾांहुं रवाना थिया। रस्ते ते जो शहज़ादे जे भाइरनि सामूंडी घोड़ो ऐं ख़ूबसूरत राणियूं ॾिठियूं सो नियत ख़राब थी वयनि ऐं नेठि हिकु हंधि शौक़ शहज़ादे जूं टंगूं ॿाहूं वढे हिकु हंधि फिटो करे पंहिंजे मुल्क ॾांहुं रवाना थिया। शहज़ादे जी राणियुनि खे हिन ॻाल्हि जी ख़बर ई पइजी कान सघी। जॾहिं 6 भाइर राणियुनि समेत पंहिंजे मुल्क अची पहुता तॾहिं बादशाह खे सामूंडी घोड़ो ॾिनाऊं जंहिंजो रतु कढाए बादशाह कमु आंदो त चाक चङो भलो थी पियो। पोइ 6 भाइरनि खां ख़बर पुछियाईं जिन कूड़ सच मिलाए बादशाह खे पंहिंजी बहादुरी जी ॻाल्हि करे ॿुधाई। बादशाह ॿुधी ॾाढो ख़ुशि थियो ऐं शौक़ शहज़ादे जे ॿिन्ही राणियुनि खे महिलात में रिहाए छॾियाईं। ॾींहुं 2 जॾहिं शौक़ शहज़ादो पंहिंजनि राणियुनि वटि न वियो त राणियुनि खे ॾाढो वीचार थियो। तिन नेठि भाइरनि खां शहज़ादे बाबति पुछियो। 6 भाइरनि ठठोली तौरु सॼी हक़ीक़त करे ॿुधाईं ऐं चयऊं त हाणे माठ करे वेही रहो न त अव्हां जो बि अहिड़ो हाल थींदो जहिड़ो हिन जो थियो। उते परी ॿी शहज़ादी खे दिलिजाए ॾिनी त घबरा न आउं पाणे थी शहज़ादे खे ॻोल्हे अचां। परी उतां वठी उॾामी ऐं ॻोल्हींदे नेठि अची ॾिसे त शहज़ादो पिंगलो थियो हिकु हंधि पियो आहे। परी वधी अची शहज़ादे खे मिली ऐं हक़ीक़त पुछियाईं। शहज़ादे जवाबु ॾिनो त ॾींहं जो अलाए केरु खाधो ॾियो वञे ऐं राति जो अलाए किथां 4 परियूं अचो वञनि जे अचो मूंखे ॿाहूं टंगूं चिंबड़ाइनि ऐं पोइ मूंखे सरंदो हथ में ॾेई आऊं सरंदो वॼाईंदो आहियां ऐं हू परियूं मौज में अचो ॻाईंदियूं ऐं नचंदियूं आहिनि। जॾहिं सुबुह थिए तॾहिं वरी मुंहिंजूं टंगूं ऐं ॿाहूं जुदा करे हलियो वञनि ऐं आऊं अहिड़े जो अहिड़ो हिते पियो आहियां। परी इहो ॿुधी चयसि त चङो हाणे तूं माठ करे जीअं दस्तूर मूजिबि कंदो आहीं तीअं कजि बाक़ी आऊं पाणे थी बंदोबस्तु करियां। पोइ परी वापसि महिलात में आई ऐं शहज़ादी खे ॿुधाए आई। शहज़ादो लधो आहे ऐं तूं दिलिजाए करे वेह असीं सुबुह जो ईंदासूं। शहज़ादी वीचारी ख़ुदा जो शुक्र कयो ऐं सुबुह जे इंतज़ार में वेही रही। सांझी जो परी उॾामी वरी साॻी हंधि लिकी उते वेही रही। दस्तूर मूजिबि 4 परियूं आयूं ऐं शहज़ादे खे टंगूं ॿाहूं चिंबड़ाए खेसि सरंदो हथ में ॾिनऊं। शहज़ादे सरंदो वॼाइणु शुरू कयो। होॾां परियूं मौज में अची वियूं। तेॾी महिल ओचितो परी ज़ाहिर थी पठी जो घोड़ कयो त हू 4 परियूं ख़ौफ़ में छिरकी भॼी वियूं ऐं हू शहज़ादे खे वठी सिधो महिलात में आई ऐं पोइ 3 पाण में मिली ॾाढा ख़ुशि थिया। सुबुह जो शहज़ादे वञी बादशाह खे सलाम कयो। बादशाह हिन खे ॾिसी तइजब में पइजी वियो ऐं चयाईंसि त मुंहिंजे लाइ सामूंडी घोड़े जो रतु आंदई। शहज़ादे बादशाह खे चयो त साईं इहो कोन मिलियो, इहो त मुंहिंजा 6 भाइर खणी आया हुआ। बादशाह चयो हाओ इहो त बराबरि उन्हनि आंदो हो। तंहिं ते शहज़ादे बादशाह खे सॼी हक़ीक़त करे ॿुधाई। पछाड़ी जो भाइरनि जा पुराणा कपिड़ा बि ॾेखारियईंसि। पोइ पंहिंजी माउ ऐं ॿियनि 6 राणियुनि जी दगा जी बि सॼी हक़ीक़त बादशाह खे करे ॿुधायईं। बादशाह इहो ॿुधी अहिड़ो अची सख़्तु कावड़ियो जो पंहिंजनि 6 राणियुनि ऐं 6 पुटनि खे मुल्क निकाली ॾेई छॾियईं ऐं पोइ पंहिंजी हिन राणी खे वठी अची ॾाढे मज़े सां बाक़ी हयाती जा ॾींहं गुज़ारण लॻो। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे तमामु बहितरीनु लॻी हूंदी। वरी ॿी कहाणी सां गॾु हाज़िर थींदासीं त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ऐं लाइक ज़रूरु कंदा। महिरबानी।